आ गे, तो चुपचाप खेती के माना बे। Make way for the No, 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 no. मनवा डोले सावन हिलोर मारे। माया दे दे, माया दे दे, माया रो पीरिती, आने का वो माया ले ले। ए, का करत हस रे? नाचे के मन करिस त नाचत हंव भैया, पानी में बने छटकत ही गा। अबे साले चोर, ओती खेत खार म जाल काहत हंव त ओकर बर जांगर नइ चलत हे, एती बर नाचत हस तैं ह। त खेत नइ जाथन का, शहर जाथन का? खेते तो जाथन का? अबे साले चोर, अइसे करथन न नइते। कइसे? मैं मस्त गा लेथंव, हाँ। तैं मस्त नाच लेथस। अरे, एक नंबर आइडिया भैया, खेत ला बेच देथन, कहाँ साले चिखला पानी में रोज आथन का, देखत हस? गोड़ हाथ से कइसे बना देथे, ओकर ले नाचबो उचबो मस्त, नवा नवा पहिन पहिन के स्टेज में। वाह रे साले, पूरा नौटंकी बन जा, पूरा घर भर के मन। तो का गलत बोलत हंव भैया? उहूँ तो पैसा ही, खेतों में पैसा आथे। चल बे, चुपचाप खेत में। साले चोर, खेत में जब जाल कहिथंव, तब एकर बर जांगर नइ चले, अउ साले नौटंकी सूझे ला। ले, चाबो, चल। चल, चल खेत को चल। बने दिमाग बताबे त हमी ला लेड़वा कही। साले हुदरता का रे, साले खेत खार ला गमातिस बने, अउ तोला मैं कंपनी में जब भेजे रहेंव, तेमा तैं कइसे लहुट के आ गेस? अरे भैया, उहाँ गरम गरम म करवा के देखे नहीं, एक बार कइसे बिनौरी झमा गे रिहिस त। अरे त का हो गे रे साले, ओतका मतलब 15,000 महीना देवत रहिस हे तोला, त ओतका म हमर घर नइ चल जातिस रे। ए दे तैं बने कंपनी में जातेस, अउ हमन खेती खार ला कमातेन। चल ले भई गे, साले ल जेन कहात हंव तेन करे बर नहीं। चल बे साले अलाल। नाचा पार्टी खोलबो कहिथंव त। पूरा खेत म अतका बन जामे हे, फेर टूरा तारो नइ रूंध हे। पूरा खेत म गाय गरुवा मन चर दे हे, साले समझे नइ आवत हे। एकर बन मन ला पूरा निंदवाए लगही। कइसे रे भाई? अरे, अबे ये ह कहाँ गे? अरे मंगल, अरे मंगल, ये साले लड़हेरवा फिर कहाँ चल दिस? ओहो, मछरी पकड़त हे। हत रे साले अलाल। जबर हे, जबर, एक साथ ही एक के साथ। अरे, अरे, दोती भागे, दोती भागे। अरे, हाँ, हाँ, धरा, धरा, धरा। हत रे साले। एकदम पट अलाल हस तैं रे। का हो गे भैया? ओती बर जब खेत म चल कहात हंव, तेती मछरी पकड़त हस। अरे, जात रहेंव, रास्ता म दिख गिस हवय। लग गे लाला, धरत रहेंव, एक साथ के हो जातिस। अरे, त पहिली खेत के काम ला कर ले, ओकर बाद त हम पकड़त रहिबे मछरी ला। भागत हे हरे। त कइसे नइ भागही भैया, अउ रही, आबे मंगल धरबे मोर लेग जब एक साथ के होहा कहिके। अरे यार, सुन ना, मैं तोला कांटा तार ला रूंधे ल कहे रहेंव, कइसे नइ तैं रूंधे? भुला गे हंव भैया, पैसा दे तेन उठ गे गा। अबे साले, इसने हम, अरे मैं तोला का बतावंव रे साले अलाल। एकदम चिल्लात इधर गा, एक तो बिहनिया बिहनिया ल उठा देथा, चल खेत खेत कहिके, अउ लाथा तेन मारथा, तभे मैं नइ आंव खेत। अरे त सुन ना रे भाई, ये खेत के काम ला हमन नइ करबो, त अउ कोन करही? कोन आही हमर म करे बर, तहीं बता। भैया, तैं तो बहुत पैसा हे मोर कर, पैसा के बनिहार लगा ले गा ना गा। अरे भाई, जब अतका झन हवन हमन, त बनिहार ला काबर बिन जबरन के पैसा देबो? तहूँ समझ ना यार, तहूँ एकदम लड़हेरवा आदमी हे भाई। त हमन चारे झन कर डरबो पूरा का, एक तो पूरा देखा हे कतका बन हवय खेत म। अरे सुन ना, ओ पूरा गाय गरुवा मन चर दे हे। हाँ। अउ सुन, हाँ। ओती बर थोड़ा चंखा दिखत हे, हाँ। ओती रोपा लगाए लगही। अबे सुन, हाँ। ओती हमर खेत म ओती पूरा धान मन चंखा हो गे, जाने? हाँ, हाँ। तेती बर के घना हे ना, हाँ। तेती बर के ले पूरा उठा के लाबे, हाँ। ठीक हे, अउ एती बर लगाबे। अउ सुन ना रे, हाँ। ओ तो लफुट लफुट संगवारी मन अभी का करत होही रे? अच्छा, ओ बोंदरू मन भैया? त? ओ मन कुछु नइ करे, घर म रहिथे। घर म रहिथे ना? हाँ। त सुन, एक काम करबे। हाँ। उमन ला आधा माधा पिया देबे यार, उमन ला धर के ला ना, उही उंकरे सो करवा ना। सही में भैया, पिया दे उमन ला। अरे, अरे, मत बइठे यार भाई, मालदार आदमी यार, तोला का हे? हाँ, बाद में झूठ मत बोलबे, फिर भुलवार देथस। अरे भाई, तैं चिंता मत कर ना यार, तैं ओ बेरोजगार मन ले लाबे ना रे भाई, हमन तो काम देवत हन यार। हाँ। अइसे में हमरो खेत नइ पट जाही भाई, बिना मेहनत के, जाने? एक दिमाग लगा हे भैया। त? हाँ, वो बोंदरू मन ला मैं बुलाहूँ चे। हाँ, हाँ। हाँ। त एकदम याद से, एकदम सुरता करके, ए बात ला मत भुलाबे रे भाई। हाँ, चल भैया, हाँ। हाँ, चल, चल, अउ भौजियो मन ला लाबो त गा? अरे त भौजी मन, अरे तोर भौजी मन ला कइसे नइ लाबे रे भाई, उहू मन तो करे लागही का यार। ठीक हे त भैया, चल। तैं उमन ला चेता देबे, हाँ। मैं निकलत हूँ, उमन ला बुलाए। चल। अरे, वो टूरा मन ला एकदम याद से बताबे, ठीक हे? हाँ, हाँ। अउ धर के लाबे उमन ला। हाँ भैया। चल, चल ले तैं जा। ले ना गा, हाँ, जल्दी आबे। साले मछरी पकड़त रहिस हे, महूँ पा जाहूँ तइसे लगथे, महूँ भिड़ों का? अरे खेत ला करत रहिबो यार। चांदनी, ए चांदनी, अजय, छोटकी। हाँ जी, बता का होगे? मैं अतका टाइम के चिल्लावत हंव। त का होगे? सुनत तो हंव, चल बता। अरे मैं का बतावंव भाई, एती बर खेत म मोर छोटे भाई मोर हलाकान कर देथे, घर म आबे ती मन। छोटकी कहाँ हे? सुबेरे ले देख ले तो किस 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 चालू। छोटकी कहाँ हे? वो वही रूम में, मैं चिल्लात हूँ। ए भूरी, भूरी। अजी वो सोए हुए होही, नींद पड़े होही ओकर। अरे सुते रहन दे, सुते रहन दे। ये दोनों झन तो अलाले छे, काय दूसरा कुछ चालू। का होगे दीदी, सुबह सुबह हो गया का? भैया का? बने, बने हे। नहीं, अभी काबर उठ गे छोटकी? जाने का नहीं दो, सूत जा। नहीं भैया, अभी आए, काला में नहीं देखा था। अरे, त तुम्हर समझदारी होना चाहिए, ओतका खेत खार पड़े हवय, जाके कर दवन। त मंगल कहाँ हे? अरे, मंगल बनिहार लाए बर गे हे। अब एक काम करा तुमन, जल्दी चलो मोर संग म। एक तो 1.5-2 घंटा हमन लेट हो गे हन, ठीक हे? ओती बले बनिहार धर के आही मंगल ह, अउ हमन खेत म जाके अपन करत रहिबो ओकर आवत ले, ठीक हे? चल तुमन जल्दी आहू, मैं जावत हूँ खेत म गोरत हूँ, अउ थोड़ा टाइम करे, त बड़ी लगा ले। हाँ, हाँ। चल मैं नहीं जा रहा, बाबू का घर कहूँ, मैं तसला लेके आती हूँ। हाँ, जा जल्दी। सुन ना यार। हाँ, बता ना यार। पौवा पानी जुगाड़ लगा ना। अरे यार, वो पूरे इंतजाम तो करे, देखो तो, हाँ, वही तो मिल जाए जुगाड़ उगाड़। भाई, तोर जग नहीं का? अरे, नहीं, मोरो करे यार। अरे, कोई तो मिल जाती। ए, ए, बोंदरू, का करत हव बे? अरे, बता ना यार। अरे, तुम्हारे एक मस्त ऑफर लाए हंव रे। का ऑफर भाई? अब तुमन उनका रहा तो बता, हाँ भाई, ऑफर ले मैं जान रही था, थोड़ा कुछ। ले न भाई, तो कुछ नहीं बता। ऑफर जोरदार हे ना? एक नंबर। वो पानी जुगाड़ हे। अरे हाँ, भाई, तब एक नंबर हे यार। लेकिन ओकर लिए तुमन ला एक छोटे से काम करे लगही यार मोर। लेकिन वो काम ला करहा तो बताहा तुमन ला यार। बता न भाई। अरे, वो हमारे एक छोटे से खेत हे जाने। हाँ। वो थोड़ा नींदना हे। ओकर मोर भैया बोले हवा, सब झन ला तुमन ला ना आधा आधा पौवा पियाहा कहिके। बस इतनी सी बात। तो यार। अरे, ओकर बाद हम उदे तुरंत जाबो। हाँ, पक्का हे ना? अरे, एकदम फिक्स हे भाई। हाँ। मोर भैया झूठ थोड़े बोलही। हाँ, तब तो चल, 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 चल। चल ना, अभी करबो, नींदबो, हाँ। खेत ला, हाँ। ओकर तब तक पीबो, खाबो, सूतबो साले ला। ठीक हे, चलो। चल, चल, चल। का हरे बहिनी? करिया करिया रहिथे ना वो, जोंक हो जोंक। ददा, गोड़ म चटक गे रिहिस, तइसे लागिस बहिनी। अइसने कूदबे त लंटा तोर गोड़ म चटकही त कइसे लागही? कइसे लागही करत हे, अभीच्चे मैं गिर गे रहितेंव। चल, चल। झीन टपाक डम डम। का होगे तोला? ए ना, ए दे पैरा हे, अउ ना एमा फुटू फूटे होही बहिनी। अउ माँ कसम जम्हर मिठाथे गऊ, फुटू साग ला रांधथन त। रांधथन मतलब खाथन त जी। तोर फुटू के परे हे। मोर डौका ओती चल दे हे खेत। चल बहिनी, जल्दी ओती काम करना हे। हाय दीदी, हाय वो, हाय। चल ना देख लेथन, एक आध साग के निकल। आते आते देख ले। नहीं, अभी चल ना। कोई लेग जाय बहिनी, चल ना, वो एक आध साग के हो जी, वो चल ना, चल। ले वो चल। अरे, ये आधा घंटा हो गे मोला काम करत, नहीं टूरा मन के पता चलत हे, न टूरी, अरे, टूरी कही परे हंव यार। अरे, न मोर डौकी के पता चलत हे, न छोटकी के पता चलत, न ये टूरा मन के पता चलत हे। साले मन कहाँ गए? आधा घंटा हो गे एती बर। अरे भाई, 12 बज गे यार। अरे, मैं समझदारी नहीं यार भाई, मुहिल जाके देखे लगही। अरे, मन कहाँ हवय? या, देख इकर चाल ला। साले ओती बर खेत ह सोझे पड़े हवय, इमन का खोजत हे इमन? पिहरी खोजथे का? अरे पैरा म पिहरिया तो होही रे भाई, अब इमन ला बताए लगही। चांदनी, ए छोटकी, ए चांदनी। अहो, तोर भैया का आवाज आत ना? हाँ। चल तो देखबो, कति वाला आवाज बस आइस बहिनी। No, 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 no. वाह रे जगजखी, थला दो का रे। एती कहाँ घूमत हा तुमन? अजी, ओ पैरा म फुटू फूटे होही कहिके देखत रहेन। अरे, त अतका चिल्लावत हो, तुमन ला सुनना चाही। त हमू मन तो ढूंढत रहेन, कति ले आवाज आइस कहिके। पूरा थको डरिस। अब एक काम करा, फुटू मिलिस धन नहीं? नहीं। नहीं मिलिस ना? नहीं। अरे चल छोड़ ना, गोली मार, ओती खेत खारा पड़े हे तेमा, चला, चला खेत को, चल छोटकी, चलो। हाँ, हाँ, हाँ। वाह, देख इकर चाल ला। का एती खेत में उतर के एती सवांगा करत हे मन। अरे, त सारी टांगे लगही। अरे, तुहा तो 35। चल छोड़, चल जल्दी जल्दी काम बूता करा। हाँ। अबे छोटे हे, अतका टाइम होगे, कइसे नहीं पहुंचत हे? अतका झन बनिहार लाही यार, ओकरे। अब एती बर के सुन, एक काम करथन, एती बर के धान ला ना, पूरा ओती बर चनखा म डालना हे। अभी एती बर के छोड़ा, चला ओती बर। हाँ, हाँ। माटी के करेजा सुकाना। भैया, आ रहे होगा? अरे, मोर भाई, तैं आ गेस यार। हाँ भैया। एती बर तो आ। आ गे, तो चुपचाप खेती के कमा ना बे। तो ये प्यार से नहीं कह सकत का? एकदम मारथस। चल बे, चुपचाप कमा। साले, अतका टाइम में आवत हे, अउ मैं आ गेंव भैया कहाथे। साले नहीं चुपचाप, निंदत होबे। दो छुटा फल धर तो धर, नींद, नींद। भैया, हाँ? देती थोड़ा नींद देत रह। अरे हाँ भाई, हाँ। भौजी, लाओ थोड़ा भूरी उठा ना, कवर कर, कवर कर। हाँ। अब तोला का पर्सनल बताओ बे, साले जल्दी नींद में घुआ चल। हाँ, हाँ, हाँ। तैं अगवा ना रे, साले जबर जनी शरीर रखे चल। ए भैया, ये पीछू छूट के थोड़ा। अरे भाई, करत हँव, करत हँव। हाँ, हाँ। भौजी तो का के परी डाल कवर करना वो। करत हँव गा, करत हँव। साले नींदत उंद आवत नइ हे तइसे लगथे। हमर अतका दूर अगवा गेन, अब इहू तीर पिछवा हे हा। देखा तो। फेर साले, काय भैया? हमर सब झन अतका कन एकक काबा नींद डरेन, अउ तैं कइसे इही तीर पिछवा हे बे? अबे काय एक मुठा धरे हे? आयो रे माँ। साले काय बड़ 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 करथे? कुछु नहीं भैया, नींदत तो हवय। मोर हाथ नानचुक हे त एक कन धराय हवय। अरे साले तोर अराली कब खतम होही, मोर समझे नइ आवत हे रे। साले देखत हस हमर कतका कन निंदे हे। कते कन निंदे हे? ए मार दतके दतके निंदे हे। अरे साले त तैं तो इतकी कन निंदे हस, हमन तो अतका कन निंदे रहेन। तुमन बड़े न हो, मैं छोटे हंव। अरे चल, चल सीधा, एकदम चुपचाप, एकदम शांति मन से चल, चुपचाप कर तो। हाँ, अउ खजुवावत हे हमर बर, जाबे त घमोरी पाउडर लेबे। अरे ले ना रे भाई, तोर बर सब ले दहूं, पहिली पूरा कराव यार। हाँ। कटबे साले, भैया आके, एती देख, एती देख, मोला मारत हे। अउ तुमन ला इही दिन बर मैं अपन संगी बनाय हंव, एकन छोड़ा नइ सकंव बे। तोला मार के रखे ना। नइ कुछ करय बे तुमन ला, मोला घर के ए करथे। अबे, कइसे करत हे रे? हाँ, करत हे भैया, करत हे। कर अबे। ए यार, सुन ना, वो मंगल हा हमन व्यवस्था करबो कहे हे पौवा के। हाँ भाई। वो तो पता नहीं चला, तो देख ना, अपन तो काम करत हे, हम मुँह में तो नहीं लगाय हे। भाई, ये तो कुछ देखा तो नहीं है, ओकर भाई बड़े चंदवा से पूछना, चलो। चलो, चंदवा से पूछना। बात करबो ते बात। चंदवा, ए चंदवा। का हो गे? दे ना का, हमर पौवा ला। हाँ भैया, हमर पौवा ले ना। अरे साले, अबे अभी तुमन आए 1 घंटा नइ होय खेत म, कउखन मांगत हव। अरे भाई, पहिली पूरा कर ला, ओकर बाद दहन यार। दे ना भैया, पहिली। ठीक तो कहात भैया, दे नहीं कर पौवा ला। अबे, तैं साले मोर पार कूदते तेन, कइसे तैं उंकर पार कूदथस बे? नहीं, ते देवे नहीं, तब तक काम नहीं करन हमन। जिद मारे यार, जिद मारे। दे तबे करा दी। दे देबे तबे काम करबो। नहीं भैया, करा के होगा। मैं मोर संगवारी चेता दूं, करा रे, करा दी तो बाद में कही। नहीं, ना पहले भैया। मोर दारू दी तब करबो। अरे रुक ना रे भाई, पहली खेत ला कंप्लीट कर लाओ, ओकर बाद में दहा यार, तुमन चिंता मत कर। नहीं, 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 अभी दे मला, अभी दे। अबे, आओ भाई। ये का खुसुर फुसुर करत हव बे? अरे करेल कही तो होगा। अबे सुन ना यार, हाँ। एक काम करा तुमन, हाँ, हाँ। मस्त हे, दतके हस बचे हे, हाँ। ओकर बाद मस्त खाना उना खाबो। हाँ। नहीं, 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 दारू, दारू, हाँ। नहीं, दारू, नहीं देबे, नहीं देबे, तबे चलबो। अबे, चुपचाप करन देबे थे नहीं मला। चल बे, तू चुपचाप कर। साले दिमाग खराब कर दिही मन। ए छोटकी। ओ हमरे यहाँ के बहुत तपत हवा। नान ले अपन संगी मन ला, अउ दारू दारू कहि कहा। वो घर के हरे तेखर हे, नहीं तो चंदो ले काग झापट खींच दे रहितिस अब तक मंगल ला। अब ले निंदा जा रहितिस तेन ह, ओखर चोचला गिरी म बचे हे सब खेत ह। अउ अललहा वाला दोस्त मन ला लेके। अब नहीं सकात भाई मंगल। हाँ, अब नहीं सकात। बहुत टाइम हो गया, सही। हाँ भैया, अब नहीं सकात, अब पीबो तभे करबो। करत तो हो भैया एकदम। चल रे, चुपचाप कर। करत तो हो। छोटकी ये ला कुछ समझा ना। सही समझान भैया, मोर बात ला मानतिस त काबर अब ले निंदा जा रहितिस खेत ह। अरे। अब मौका मिले हवय। अब भैया मोर रोज दरवाग मार डरही। साले ल घर म रखे हवय साग भात तेल दमा, तुमन करा। अरे, अरे कति जात हस रे? सही म निच्चट अलाले छे। देखत हस छोटकी, एला त कइसे कुछु नहीं समझाच। मोर बात ला मानतिस त काबर भैया? अरे, छोड़ साले अलाल ला, चला हमन पूरा करबो। बिगट टाइम होवत हे। सुन ना जी, चल सांझ होवइया हे, भूखो लगे धलिस। चल अब घर जाबो भई के, बाकी बचे ना तेला काली करबो। हाँ। चल, चल छोटकी चल। अउ सुन ना, घर म जाबे तो ओला अच्छा समझाबे, नहीं ते एकाध दिन ओला अच्छा से हकरा दे हमें। हाँ। बहुत हो गे ओकर अलाली ह। ये साले टूरा ह रात दिन घूमत रही अउ मैं अकेला खेत खार के काम ल करत रहंव। ए चांदनी, अजय। हाँ। का होगे जी, काला चिल्लात हस? देख, मैं सीधा सीधा समझा देत हंव। देख छुटकी, ओ टूरा तैं सोच बा एकदम चेता दे रही, अगर तुमन नी पोसात ना, तो तुमन दूनों झन अलग खाव। साले लेके हमन। दुनों झन मिल के अपन काम बुता करतेन खेत खार के, तेनो घूमत रही, अउ हमन ह पिसावत रहन। तो महू तो बोलथंव भैया, मोरो बात ला नहीं माने हो ना। अब मैं नहीं जानंव, कुछ भी करो, ओला अच्छा समझाओ, नहीं ते तुमन अलग खावा। कैसे जी? मैं तो कहत कहत थक गेंव भैया ओला, अब तहीं कुछ बोल दे होगा। ए, देखा था? अबे सुन, तो घूमे फिरे बंद कर। अगर तोला एके संग रहना हे, हमर साथ में रहना हे, तो तैं खेत खार के तरफ जा अउ अच्छा से कमा, ठीक है? नहीं तो काम कर, कहाँ जा सकते? रात दिन एती ओती, एती ओती घूमत फिरत, तो बस घूमत फिरत। हो गई शाम को खेत खार के काम। अब हम कुछ नहीं जानन भाई, तैं अपन चुपचाप तुमन दोनों झन जाओ अउ वाला खाओ। कैसे जी? कते दिन ले मेला कमा कमा पोसत रहिबो? नहीं भैया, वो माफ कर देगा, आज का वाला काम करेगा, मैं काम पूरा नहीं कर पाऊंगा। एकर ले मैं खेती कार्य लगा भैया, वो माफ कर देगा। आज तक लड़कपन में हमें तो बना के खवात रहता। अबे, ये सब तोर अलाली हरय अउ तोर संगवारी मन के। अच्छा देख भाई, अच्छा संगवारी बनाबे तो उसने अच्छा से रद्दा म चलबे। अउ तैं साले दरुहा मांदहा मन ला संगवारी बनाए हस तो उसना ओ मन खुद कभू खेत उत गे नहीं हे, तेन म तोला जावन दिही बे? ठीक है भैया, आज के बाद में मैं गलती है, अब करहां खेत उत के सब कुछ करहां, मैं जैसे कि वो तैसे करहां, लेकिन एक बार मौका दे दे भैया, तुम देखो। चल ले, ठीक है भाई, देख, अभी सांझ हो गए हे, बिहनिया सूत के उठा, अउ हमर ले पहिली तुमन बिहनिया कन पहुंच जाहा, नहीं तब बताहा नहीं ते। चल, चल जी। चल, बात निकाल, चल। वो तो गलती हो गई, आज हम अलग कर लेंगे तो तोला तो कब के समझात हन, काम बुता कर कुछ कहीं। बाहर जातेस ना अभी, तब पता चलतिस तोला काम बुता का होथे कहिके। ठीक बात है जी। आज तक वो भैया मोला हर चीज, हर जरूरत पूरा करे, तेकर नाम से मैं ना ये सब नहीं सोच पाए जाने। अउ बड़े हराए के खावच, ओकर पैसा के। आज बात नहीं करा, लेकिन जी अब समझ आ गया, बोला, अब करा के तो सब कुछ करा। चल ले, बाहर निकाल दे।